यूट्यूब चैनल हरिकेश कापड़ो पर सबका स्वागत सै भाई। सारे चुन्नू मुन्नू बटले हो जो भाई, आज आप ल्याए हैं एससीईआरटी कक्षा पहली, विषय है गणित, अध्याय है नौवां, क्या है कितने का। क्या है कितने का? तो भाई चुन्नू मुन्नुओ, आपने दुकान पर तो कोई चीज खरीदी होगी, कदे न कदे गल्ले गए होंगे मम्मी पापा गल्ले, या फिर आपने कोई भी चीज बाजार में तै ल्याए होंगे, तो पीसे देणे पड़े हैं नहीं उसके बदला में? हाँ जी। पीसे देवांगे और वा चीज खरीद ल्यांगे। जुकर इसमें बॉल है मान लिया या, तो या बॉल दे रखी है भाई, के या बॉल फ्री में दे देगा आपने कोई दुकानदार? ना जी। इसके पीसे लेवेगा वो, और पीसे हो सैं अपने, लोह के भी पीसे हो सैं। ए जुकर या रहे भाई लोह के पीसे, या देख सिक्के, इन्हें सिक्के बोल्या करे हैं। कोई 1 का है, कोई 2 का है, कोई 5 का है, कोई 10 का सा है। और भाई कुछ कागज के भी हुआ करे हैं, कागज के या रहे भाई अपने, ये देख, ये नोट बोल्या करे इन्हें, कोई 10 का है, कोई 20 का, कोई 50 का, कोई 100 का, ठीक है नी? हाँ जी। तो भाई आपे लेन देन की बात करांगे आज, सारी सीखांगे इसमें। तो शुरू में आपे देखां, इसमें लिख रख्या सै के के खरीद्या, कोई भी चीज, जैसे बच्चों को टोलियों में बांट दिया, तो हमें भी टोलियों में बंट सको आपसरी में। और भाई कितने रुपए का खरीद्या गया या चीज, बॉल है जैसे 5 रुपए लिख रख्या इसके, रुपए 5। तो कौन कौन से नोट हुए सिक्के दिए, तो भाई 5 रुपया की बॉल आवे सै, तो या तो 5 का एक सीधा ही सिक्का दे द्यांगे आपे, 5 का सिक्का दे द्यांगे और बॉल ले ल्यांगे। मान लिया तामे दुकानदार सो, ए ले मैं तामने 5 का देऊं सूं और या बॉल मेरी होगी, ठीक सै? हाँ जी। चाहे फिर मैं दुकानदार हूँ, मन्ने देओ यू 5 का, और ले मैं बॉल देऊंगा तामने। तो भाई, ए ले 5 का दे मन्ने, और ले बॉल ले जे, 5 की है। या फिर 5 का अगर बंध्या नहीं है अपने पास, तो आपे 1-1 के सिक्के भी दे सकां सां। ए 1 रुपया यो हो गया भाई, ए ये हो गए भाई 2 रुपए, ये हो गए 3 रुपए, ये हो गए 4 रुपए और ये हो गए 5 रुपए, ठीक सै? ठीक है जी। और अगर भाई या 1-1 के सिक्के ना हो मान लिया, तो एक 2 का भी हो सका है भाई, एक 2 का और एक 2 का और एक ये हो गया 1 का, ठीक है नी? हाँ जी। 2 और 2 4, 1 5, और इसने मशीन आले ने भी न्यूए कर रख्या है, एक 2 का हो गया और दो ये हो गए चार और एक ये हो गया पाँच, दो और दो चार, एक पाँच है। तो भाई 5 रुपये हो गए ये, 5 रुपया की बॉल अपनी आ जाएगी। इसे तरियां एक रबड़ सै भाई अपना, ए यू रबड़ हो गया भाई, और रबड़ कै रुपया का दे रख्या इसमें? 3 रुपए का। कै का? 3 रुपए का। तो 3 का तो सिक्का हुंदा ही कोनी, एक का यो हो गया, एक का यो हो गया और एक का यो हो गया। 1-1 रुपये आपे के करांगे, खुले दे द्यांगे। या फिर अगर अपने पे एक और दो काट के ना, और 2 का बंध्या होगा नहीं, 2 का बोहनी का सिक्का, तो 2 का यू और एक का यू, दो और एक तीन। तीन हो जाएंगे भाई। इसे तरियां एक अपने पे पेंसिल सै भाई, ए या पेंसिल है अपनी, कितने रुपए की है? 2 की। तो या तो 1-1 रुपया ये दे देंगे आपे दुकानदार ने, जब ले लेंगे पेंसिल, या फिर 2 का एक बंध्या दे देंगे, यो भी 2 का है, यो 2 लिख रख्या उसके ऊपर। इसकी कीमत है इन दोआं के बराबर सै, चाहे तो ये दो 1-1 के दे दो और चाहे यो 2 का दे दो, ठीक सै नी? हाँ सर। तो ये सारे सिक्के हुए हैं भाई अपने बोहनी के, यानी के जो लोहे के सिक्के बोलांगे इनने, और जो नोट हुए हैं वो कागज के हुए सैं, उनका लेन देन आपे आगे सीखांगे। यो आगे है भाई एक पेन सै इसमें, तो भाई अपने पे जे पेन खरीदना हो तो अपने 4 रुपये लिख रख्या है इसमें, 4 रुपये देने पड़ेंगे। तो भाई या तो चार के 1-1 के दे दो, 1-1 के देवांगे तो एक, दो, तीन, चार, ठीक है नी? हाँ जी। और जे 2-2 के देवांगे, 1-1 के नहीं है मान लिया, एक 2 का और ये एक 2 का, तो ये हो गए भाई दो और दो चार। 4 रुपये हो गए भाई अपने। इसे तरह भाई आगे एक किताब सै मान लिया, और ये किताब अपनी 7 रुपए की, डायरी हो, किताब हो, इस तरह की कॉपी हो, तो ये अपनी कितने रुपए की है? 7 रुपये लिख रख्या है इसके ऊपर। तो भाई ये 7 रुपया के अपने छुट्टे करने पड़ेंगे, खुले करने पड़ेंगे। तो कितने कितने दे सकां? एक तो दे सकां आपे 5 का, और दुकानदार नै एक दे देंगे 1 का, कितने हो गए रे यार? छह। और एक और दे देंगे तो कै होगे? सात। और जे भैया खुले ही हैं, इस तरियां का 5 का नहीं हो तो अपणा पे सारे 1-1 के हों तो एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात। और सात। ठीक सै? ठीक है जी। और जे भैया भी नहीं हो, मान लिया खुले, तो 2-2 के हों तो एक 2 का, और एक 2 का चार, और एक 2 का छह, ये तो हो गए भाई 6 रुपए, और एक 1 का हो जाएगा, तो ये हो गए भाई 7 रुपए। ठीक है? ठीक है जी। ये 7 रुपए दे देंगे दुकानदार नै और अपणा किताब ले लेंगे। समझ में आया भाई? हाँ जी। किसके बराबर क्या? किसके बराबर क्या? तो इसमें भाई आपसरी में बराबर बताणे हैं ये, और ये आपसरी में किस किस की कीमत किसके बराबर सै। जुकर यो बांदर है, अपणा 1 रुपया ले रहा है भाई यो बोहनी का, 1 रुपया बोहनी का, यो इसा इसा ले रहा है नी, देखो। हाँ जी। यो इसा इसा रुपया ले रहा है, और इसमें 1 रुपया की कीमत कौन सी है भाई? यो तो 5 का है, यो भी 5 का है, यो एक, यो दो, यो दो, यो एक और यो एक, 2 रुपये हो गए हैं। ये दो, दो, दो हो गए भाई, यो रिया भाई 1 रुपया, हो गया नी? हाँ सर। तो 1 रुपया तो यू था और 1 रुपया अपणा इसका सै, तो ये हो गए भाई आपसरी में अपणे बराबर बराबर हो गए, यानी कि 1 रुपया तो यो हो गया और 1 रुपया यो हो गया, तो बराबर हो गए, तो इसनै मिला देंगे भाई, ठीक सै? ठीक है जी। अच्छा भाई, इब आगे न्यू बताओ भाई, यू क्या लिख रख्या है इसका? मैं यू खरगोश पकड़ रहा। 5 रुपए। 5 रुपए इसे इसे हैं कि नहीं है? देखो भाई। हाँ सर। और उरले का से 5 रुपये कौन से बनेंगे भाई? ये तो हो गए भाई 5 और 5, 10 हो गए हैं, तो कोनी मिल्या नी? ना जी। और ये क्या हो गए भाई? दो और दो चार, एक है पाँच। पाँच, यानी कि दो का एक हो गया और दो का एक हो गया और एक का एक हो गया, तो दो और दो चार, एक पाँच, तो यो और यो बराबर हो गए कि नहीं हो गए? हो गए जी। तो इसनै इस गेल्यां मिला देंगे भाई, आमो सामी वाला गेल्यां है। इसे तरियां भाई आगे ले रहा है भाई, यू 10 का सिक्का ले रहा सै, और जो अपणा 10 का सिक्का हुआ है नी, जुकर बोहनी के सिक्के हुआ सै, इसे तरियां अपणै जो नोट हैं, वह तो इसे इसे हुआ है भाई, कागज के नोट तो 10 के ही इसे इसे हो गए, लेकिन 10 का जो सिक्का बात करां पे, यो हो गया भाई अपणा 10 का सिक्का ही, देख सै नी? हाँ जी। एक इसी का भाई हो रिया 10 का, तो इनमें तो कौन सा भी ले लो, चाहिए ले लिया, चाहिए ले लिया। तो यो 10 का सिक्का सा भाई अपणा, और उरे नै 10 की कीमत कितनी होनी चाहिए? यो तो 1 रुपया था भाई उरे, और यो दो और दो चार और दो यो छह, ये तो 6 रुपये हो गए। और ये कितने हुए थे भाई? एक और एक 2 रुपये। और ये मिलान करया था पाँच के गेल्यां भाई, दो और दो चार, एक पाँच, और ये कितने बैठ गए भाई? पाँच और पाँच 10। ये 10 हो गए, यानी कि इसनै न्यू कह सकां सां, यू तो कल्ला एक सिक्का और ये दो सिक्के भाई, ये बराबर ए बात सै। कोई भी चीज आओगी अपणै 10 रुपया की, तो एक बारी 5 का दे देंगे, एक बारी 5 का दे देंगे, इसकी इन दनुआ की कीमत बराबर सै। ठीक सै भाई? हाँ जी। तो यू 10 का बोहनी का कुहावै सै, अरे यू 10 का कागज का नोट कुहावै है। इसनै नोट बोलांगे, इसनै सिक्का बोलांगे। अर भाई you new पूछै सै किसके बराबर सूं मैं, तो भाई यू दो 5-5 क्यां के बराबर है। अर जे ये 5-5 के हिस्से से कागज के लेवां पे, तो उसकी भी कीमत 10 रुपये है। यू क्या है लिख रख्या है इसका मांय? 5 है, और यू क्या लिख रख्या है? 5। रुपए। तो 5 रुपए और 5 रुपए ये हो गए 10 रुपए, और ये भी कितने हो गए? 10 रुपए, और ये भी कितने हो गए? 10 रुपए, और ये भी कितने हो गए? 10 रुपए। ठीक है? हाँ जी। इसे तरियां भाई आगे मिलान करना है। ये देखो सिक्का पकड़े खड़्या है भाई, यू कै का है? 2 का। कै का है यू? 2 का। यू इसा इसा सिक्का है भाई, यू आया भाजदा भाई, इसा इसा है भाई 2 का। और उरे नै 2 रुपये कीमत किसकी है? इसकी तो 10 रुपये बनी थी नी, मिलान करया था अपने। हाँ सर। और इसकी बनी थी भाई 6 रुपये, दो और दो चार, एक पाँच बनी थी इसकी। और एक का यू और एक का यू, यू बन गया भाई 2 का। मिला रख्या है नी इसनै? हाँ जी, मिला रख्या है। ये 2 रुपये उरा जाके बैठ जाएंगे, यानी कि ये 2 रुपये है नी जो अपने खुले रुपया का एक एक का बराबर हो जाएंगे। एक का यो हो गया और एक का यो हो गया, ये 2 रुपये इस 2 के बराबर हैं। चाहे तो 2 रुपये ये अलग अलग कह लो और चाहे यू कल्ला 2 का कह लो, इसकी कीमत इनके दनुआ का बराबर सै भाई। सर जी, अलग अलग क्यां तै हैं एक एक के रुपये? यह तो छोटी कीमत है इनकी तो, एक एक है। 1 रुपये की कोई चीज लेणी है तो यू देवांगे, अर 2 रुपया की एक चीज लेणी है तो धन्नू देवांगे यह, अर 2 रुपया का एक कल्ला यो हो गया, इसकी कीमत ज्यादा है। यानी कि यो जो इसकी छपाई है ना, इस पर 2 लिख रख्या है, तो इसने 2 रुपया का बराबर चलावांगे आपां। अगर 2 रुपया का मान लिया रबड़ आवा है, मान लिया, सोच लो, तो 2 रुपया का इसका बराबर तो दुकानदार आपां ने दे देगा रबड़, लेकिन इसका कल्ला का बराबर कोन देवा, इसा सा एक और देणा पड़ेगा, जब जाके ना रबड़ मिलेगा आपां ने। इसकी कीमत, यानी कि यू कल्ला और ये दो, इसमें ताकत ज्यादा है, दुगुणी ताकत है इन धनुआं ते, ठीक सै? ठीक है जी। तो कीमत होगी भाई ज्यादा। इसे तरियां भाई इसमें एक तो 5 का दिखे, यू 5 लिख रख्या, और एक 1 का दिखे है। ला भाई धर ए देवांगे आपां। ए ला, यू तो धर दिया आपां ने 5 का, और यू धर दिया भाई 1 का। 5 और 1 कितने हुआ सै रे? 6। 6 हुआ सै भाई। ए, ये 6 रुपये हो गए। पर लगा से 6 रुपये कौन से बैठे थे आपणे? ई फड़ाए थे थोड़ी सी बार पहला आपां ने। ए, 2 रुपये, 2 रुपये, 2 रुपये। अरे, तीन तीन बारी दो जोड़ा, तो एक बारी दो, दो बारी दो और तीन बारी दो, तो कितने हो गए भाई? दो और दो चार और दो छः। यू भी छः और यू भी छः, तो आपसरी में इन्हें मिला देंगे, इनकी कीमत बराबर सै, ठीक सै नी? ठीक है जी। आगे चलो, तौले से जमा ढूंढे ठा दिए भाई, तमने तो जवाब देने के पछले पछले सही बोलना है भाई। ये! कौन सी चीज कितने की, पता लगाओ और लिखो। दुकानदार पे गया भाई यो छोरा, यो देखो भाई सामान समून धर रहा सै काउंटर के ऊपर, यो खड़्या होकर चीज मांगे सै। और भाई इसने ली पेंसिल, कै की ली आ देखो, 5 रुपया की। सच्ची अपने जैसी पेंसिल है या तो? अपना आली बरगी पेंसिल है, इसे की बेबे है, न्यू के न्यू ए उरे ना मुंह कर दियो, इसका उरे ना काला काला हिस्सा है नी, ए न्यू मुंह कर दियो, इसका छोटा फोटो हो गया एक किस्म का। और ये 5 रुपये दिए भाई इसने, 5 की पेंसिल इसने ले ली, ठीक सै? ठीक है जी। इसे तरियां भाई आगे गया यू, और आगे इसने लिया रबड़। के लिया? रबड़। और रबड़ लिया भाई 2 रुपए का। कै का? 2 रुपए का। ए ले भाई, यू 2 रख दिया आपां ने उरे, और यू रबड़ रख दिया, रबड़ के ऊपर रबड़ हो गया, पेंसिल के ऊपर पेंसिल हो गई। यो 5 की आई थी, या कै की आया करा है? 2 रुपए की। आगे ले आया भाई, यू गर्मियां में चूस्या करा हां, ठंडी ठंडी लाग्या करा सै, रंग बिरंगी होवे सै, और भाई गामां में बेचणिये भी आया करें सै। तो यो ले आया भाई कुल्फी। के ले आया? कुल्फी। अरे एक कुल्फी ले आया यू 10 रुपया की। कै की लिया? 10 रुपया की। ए ले भाई, यो हो गया अपने 10 का नोट दे देगा, ये लिख रख्या 10 का नोट यूरिया। और चाहे भाई 10 का नोट नहीं देगा, मान लिया 10 का सिक्का दे देगा भाई, बात एक है। और जे भाई 10 का सिक्का भी नहीं हो तो के करा भाई, दो 5-5 के दे देगा भाई, एक 5 रुपये ये और 5 रुपये ये, इनकी एक कुल्फी लियावेगा। और जे ये कागज के भी नहीं हो तो भाई ये बोणी के दे देगा सिक्के, ये भी 10 रुपये हो गए, तो भी इनकी एक कुल्फी आ जाएगी अपनी। चाहे तो दो 5 के यहाँ कह लो, चाहे दो 5 के यहाँ कह लो, चाहे एक 10 का यू कह लो, चाहे एक 10 का यू कह लो। और जब किमे भी नहीं हो, फिर वह अपन खुले सिक्के एक एक के हो मान लिया, तो वो 10 देने पड़ेंगे। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। 10 रुपये दे देगा और एक कुल्फी ले लेगा। सर जी, हमने 15 में खरीदी थी कुल्फी। हाँ, अलग अलग भाव की हो हैं बेटा, कड़ियाँ सस्ती आ जाए, कड़ियाँ महंगी आ जाए सैं। और कोई किसे में दूध वाली कुल्फी हो मान लिया, क्रीम वाली हो, वह ज्यादा महंगी आवे सैं। आगे है भाई दो टॉफी, एक टॉफी 1 रुपये की आवे है भाई, तो दो टॉफी कै की पड़ी रही है? 2 रुपये की। कै की? 2 रुपए की। 1 रुपये की एक टॉफी है, तो इसका मतलब ये दो टॉफी 2 रुपये की आएगी अपनी। इसका मतलब क्या होया, चाहे तो 2 का ये यू दे दो सिक्का, और चाहे ये 2 रुपये खुले दे दिया। एक के बात सै नी भाई संग में? हाँ जी। तो दो टॉफी ली और 2 रुपये दे दिए अपन। ये अपन के करांगे, कुल्फी, टॉफी या चीज खानी नहीं चाहिए वैसे, लेकिन दुकानदार पे गया यू और इसने खरीदी। तो भाई आगे है एक गुब्बारा खेलण का, और गुब्बारा कै लिख रख्या इस पे भाई? 5 रुपए का। कै का? 5 रुपए का। ए, यू आ गया भाई गुब्बारा इसका 5 का। और जे यू बोहनी का 5 का नहीं होगा तो यू रह्या भाई 5 का कागज का। ए, 5 रुपये इसा इसा लिख्या पाओगा, इसा इसा तामे लिख दो अड़े, ए, यू दे यू रिया इसके ऊपर है। और जे भाई, जे यह नहीं हो तो 5, तो एक एक के सिक्के हो ऐसा नहीं जो अपने, एक, दो, तीन, चार, पाँच, 5 रुपया का आपे ये सिक्के दे द्यांगे और एक गुब्बारा ले ल्यांगे। और जे भाई न्यू भी नहीं हो तो के करां भाई, फिर अपना पे 2-2 रुपये तो पावेंगे, दो का एक दे दिया सिक्का और दो का एक दे दिया सिक्का और एक का एक दे दिया, तो दो और दो चार, एक पाँच। ले भाई, 5 रुपये कुकरे दे दो चाहे, और एक गुब्बारा ले लेंगे। आगे ले लिया भाई इसने, मान लिया जैसे एक टैग सा लग रहा है यू, और इसके ऊपर सर जी, डायरी है। डायरी है या एक चित्र है छाप रख्या, डायरी दे दी भाई अपन ने। मान लिया इसते भी बड़ी, पहला जो उसमें पाठ में खरीदी थी अपन, उसते भी बड़ी मोटी डायरी ले ली भैया। और इसके देने पड़े अपन कै रुपये रे? 20 रुपये। 20 रुपये। और 20 की कीमत कितनी हुआ है भाई? दो बारी 10 और 10। कहने का मतलब के है, जो अपन एक बारी 10 न्यू फड़ाया था नी यू? हाँ सर। एक बारी 10 तो यो हो गया, और दोबारा फिर मान लिया 10 हो जाए, तो दो बारी 10 हो गया, तो उसने न्यू लिखांगे, ए न्यू लिखा करे हैं दो बारी 10 ने। कल जो अपन पहला बंडल करे थे, एक 10 का गट्ठड़ यू और एक 10 का गट्ठड़ यू, तो सारी क्या हुई थी? 20 हुई थी नी? हाँ सर। तो 20 हुई थी, तो इसका मतलब इकाई तो इसमें जीरो है, दहाई दो है, तो दो दहाइया में, यानी कि एक बारी तो 10 तो यो हो गया, और एक बारी और 10 करा मान लिया, तो वो एक बारी 10 यो हो गया भाई। तो के करांगे, 10 और 10 मिला के ना के कर द्यांगे, इन्ना तो हटा द्यांगे, और यो बन गया 20। और 20 कुकर लिखांगे भाई, एक 10 का और एक 10 का। चाहे तो न्यू कह लो, और चाहे यू कल्ले की कीमत या के है, 20 का नोट है भाई, यू कै का नोट सै यू? 20 का। 20 का नोट सै। और जे भाई 10-10 के, 20-20 के नहीं हो अपने पे, तो आपे भाई 5-5 के भी दे सका हाँ, एक बारी 10 का और एक बारी 10 का। कितनी कीमत होगी भाई इसकी? पाँच का और पाँच का 10 की होगी, और एक बारी पाँच का और एक बारी पाँच का, तो 10 ही होगे। तो दो बारी 10-10 होगे, तो वह 20 होगी भाई उसकी कीमत है। या फिर बोहनी के सिक्के हों तो एक पाँच का, एक पाँच का, एक बारी फिर 5-5 के, तो 10 ही हैं और 10 ही हैं, कै होगे? 20। और जे भाई और भी खुले सिक्के हों अपना पर, 5-5 के, 10-10 के नहीं हों, तो भाई एक एक के दो दो के दे सका हाँ भी आपे। जुकर एक एक के दो दो के देवांगे, तो आप है ना फड़ाने पड़ेंगे भाई। मान लिया 1 रुपया यो, और भाई दो ये तीन हो गए, तीन और एक चार हो गए, चार एक पाँच हो गए, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, इस तरह से 20 रुपए दे देंगे और अपने एक डायरी खरीद लेंगे। आगे है भाई चुन्नू मुन्नुआ, अपने पे जैसे पेन है, मान लिया ये पेन खरीदना है 5 रुपए में अपन, तो आप ये 5 रुपए दे देंगे और एक पेन खरीद लेंगे। ठीक सै भाई? ठीक है जी। आनंद आया भाई, लेन देन का बेरा पट्या कि मेरा चुन्नू मुन्नुआ? हाँ जी। तो भाई अपन है, अगर सिक्का भी नहीं है तो यू कागज का दे देंगे भाई। अगर यू भी नहीं है और कागज का भी नहीं है तो भाई अपना 1-1 रुपया दे देंगे भाई दुकानदार ने। जैसे यू दो का हो गया और यू दो का हो गया और एक ही हो गया, 5 रुपये हो गए। अगर यह भी नहीं है, दो दो के मान लिया एक एक के हैं सारे, तो न्यू दे देंगे 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, अपना पेन ले लेंगे। ठीक सै नी? ठीक है जी। तो भाई अपने पीसे देने पड़े सै कोई भी चीज के, और वह चीज खरीदनी पड़े सै, फ्री में कोई नहीं देंदा। और जो भी चीज अपने घरां में आवे सै, अपने माता पिता कमाई करें सै, बाहर तै नेक कमाई करके ल्यावे सै, खून पसीने की कमाई होवे सै, खाम खा के पीसे गेड़्या ना करो। जो चूरन पे, कुल्फियां पे, टॉफियां पे या इधर उधर का अड़ंग बड़ंग पे जो पीसे गेड़ोगे तो बीमार होगे, आंत खराब होंगी। खराब चीज नहीं खानी चाहिए। और भाई जो पेंसिल, रबड़ और ये सी चीजें वो खरीद्या करो, काम आवे। और पढ़ाई की चीज खरीदोगे और भाई उनका उपयोग करोगे तो होशियार बनोगे। और यो आपने लेन देन सीख्या सारा इसमें, जैसे रबड़ कै का आवे है, गेंद कै की आवे है, दुकान पर जावांगे तो फ्री में आपने चाह, चीनी, बॉल, रबड़, पेंसिल, डायरी, कापी, किताब, बस्ता, जूते, जुराब, कोई भी फ्री में नहीं देंदा आपने। सारे पीसे लेवे सै, और उन पीस्यां की बहुत कीमत होवे है, बहुत मुश्किल कमाए जावे हैं। तो अपने माता पिता की कमाई को इसी प्रकार से संभाल कर रखना है, बेकार में नहीं खोना सै, और अपने केवल चाहने की चीज खरीदनी है, बेकार की चीज नहीं खरीदनी है, फालतू की फिजूल खर्ची नहीं करनी सै, ठीक सै नी? ठीक है जी। तो भाई इसे तरियां अगला और पाठ करांगे। पहली तै लेके पांचवीं का सारा सिलेबस यूट्यूब चैनल हरिकेश कापड़ो पे है। ज्ञान का भरोटा घोल के पीजो और बाळकां ने भी बताओ भाई, अभिभावकों और शिक्षकों, पूरे हरियाणा में हजारों बच्चे फायदा ठाण लग रहे हैं। इस तरियां का सारा सिलेबस करवा रख्या है ठेठ हरियाणवी भाषा में। फेर गेड़ा मारियो, बोलो बच्चों, जय हिंद।